नमस्कार भैया लोग। सब आइल 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल। अभी ले दे ना पैनी इतना कर्जा बढ़ा के गइल। तो ए भैया लोग गजब नु ई गाना हल्फा मचैले बा। जेने सुनो ओनी बस हल्फा मचा के गइल, सबके डुबा के गइल। बाकी का बताइए भैया लोग, जितना ऊ हल्फा मचा के नइखे गइल नु उतना तो ये गानवा के गा के आ ब्यास लो हल्फा मचा देले बा। अरे बाप रे बाप, गजब नु ब्यास लो गाना गावतर लो यही पर हल्फा मचा के गइल तो कर्जा बढ़ा के गइल तो दर्द बढ़ा के गइल, फलान ठेकान बस वही पर गावते बाड़लू। ई सब का है ये भैया लोग, ये कही गानवा के पेर पेर के 50 गो ब्यास गावता रहलू। ये कही बोल सुन सुन के नु दिल के दर्द बढ़ जाता। बाकी का बताएंगे भाई, भोजपुरी दुनिया नु हो एजा कुछ न कुछ रोजो हल्फा मचते रहेला। अब ही कुछ दिन पहिले कजरा झगड़ा करौले रहल हो आ तले हैया के आ पूरा हल्फा मचा देले बा। हौ जानू झूठे बदनाम बड़ी की हल्फा मचा के गोइली। हल्फा ऊ ना हई ब्यास लो मचावत तार लो ये कही गानवा गा गा के। साफा भोजपुरी के नाश देले बाड़लू। एगो ब्यास कुछ गा के जाता रहे तोरे पीछे से दूसर का लाइन लगौले रहता, सेम गानवा गा के आ ट्रेंडिंग में चलता रहलू। कैसन विचार बा ये गायक लोग के ये भैया। एगो छोट मोट कलाकार खेत बेच के कर्जा लेके एगो गाना गावता, बाकी रोकर गाना तो फेल मार देता, लेकिन स्टार लोग उहे गानवा उठा के गा देता लो आ ट्रेंडिंग में चलता रहलो। हम तो इतने कहबे भैया लोग, तनी मुनी छोटो कलाकार के जिए दलो का उनको लोग के पेट पर तुलो लात मारता रहलो ये भाई।